वाह रे जमाना। पता ना ये जमाना में लोगन का हो गइल बा। सब कुछ बदल गईल जी। लगता जैसे आदमी आदमी ना रह गईल। अगर केहू बीमार हो जाए लोग देखे तो दूर, फोन करे में भी डर जाला। डर बीमारी के ना होला जी, डर ई होला कि कहीं कुछ मांग ना ले। पैसा वाला होखे तो दिन रात लाइन लागल रहेला। आ जे कमजोर होखे ओकर नाम भी याद करे में लोगन के बोझ लागेला जी। एक समय रहे जब केहू पर दुख तकलीफ पड़ जाओ तो नात रिश्तेदार भाई पटीदार, तब दुख अकेला ना रहे जी। एक थाली में खाना, एक आंगन में रोना, सब अपना लागे। सबके ई बात समझ में ना आवे कि आज अगर दूसर के दुख में साथ न दिहल जाई हाँ, तो जब अपना दुख आई तो ई दुनिया मुंह फेर ली। अच्छा रहे तो हमदर्दी खरीदे जा सकेला। बाकी जब सच में विपत्ति पड़ेला जी तो पैसा भी चुप हो जाला। दुख में साथ देवे वाला ही असली अपना होला। बाकी सब जमाना है जी, जमाना।